कोई भी सपना साकार करने के लिए सबसे जरूरी है सही कोच का होना। चुनिए study for goals को और करे अपने JPSC and JSSC exams का सपना साकार। Download the app now। Hello दोस्तों, नमस्कार। Study for goals में आपका स्वागत है। मेरा नाम है कमलेश महतो और आज की वीडियो में हम लोग नागपुरी शिष्ट साहित्य के अंतर्गत बनकेबरा भाग 1 में संकलित एक महत्वपूर्ण लेख अमर सेनानी शेख भिखारी के बारे में चर्चा करेंगे और इसके लेखक हैं डॉक्टर काली कुमार सुमन। झारखंड सीजीएल के सिलेबस में यह लेख है। कुल छः लेख और निबंध मिला के, संस्मरण मिला के हैं, तो उन सबको हम बारी बारी से देखेंगे। तो आज हम शुरू करते हैं। जो पहला हमारा लेख है, वो है अमर सेनानी शेख भिखारी। इसके लेखक हैं डॉक्टर काली कुमार सुमन। हम इस वीडियो में जो सारांश है, उसको देखेंगे, साथ ही उनसे बनने वाले वस्तुनिष्ठ प्रश्नों को देखेंगे। दरअसल मैं सोचा था कि इसके कुछ बुलेट पॉइंट्स बनाया जाए, बट छोटी सी एक लेख है, इसमें अब क्या सारांश सी करी जाए। तो एक बार हम थोड़ा शीघ्रता में इसको पढ़ते हैं और जो मुख्य बिंदु होंगे, उन पर चर्चा करेंगे, साथ ही प्रश्नों को देखेंगे। चलिए, शुरू करते हैं। तो लेख है अमर सेनानी शेख भिखारी और इसके जो लेखक हैं, वो हैं डॉक्टर काली कुमार सुमन। शुरू करते हैं। कहते हैं कि छोटा नागपुर और संथाल परगना कर सदान और संसार एक दोसर से सहिया जोड़ रहे ना करे ना मदईत। इमन अपन ठाव ठेना के आज़ाद राखे ले ब्रिटिश सरकार से बहुत लड़ाई कर रहे और उमनक लड़ाई तब तक चलत रहलक, जब तक आज़ादी नहीं ले लें। ई आज़ादी कर एगो अमर सेनानी मन वीरवर शेख भिखारी भी रहे, है नी? बहुत सारे थे, उनमें से में एक शेख भिखारी भी थे। वीरवर शेख भिखारी आज़ादी कर बड़का पुजारी रहे। इनकर जन्म रांची जिला कर बुढ़मू थाना कर लेपसा गांव में होए रहे। सन 1819 ईस्वी में एगो बुनकर परिवार में इकर जन्म होए रहे। ये न केवल आपको नागपुरी भाषा के दृष्टिकोण से, बल्कि आपको झारखंड का जो एक पेपर है, उसके लिए भी यह जो लेख है, वो महत्वपूर्ण है। तो इनका जन्म हुआ था रांची जिला के बुढ़मू थाना के लेपसा गांव में और कब हुआ था? 1819 ईस्वी में, एक बुनकर के परिवार में। उखन रांची आइज लखे बड़का शहर नहीं रहे। बहुत पहले की बात है, 1819 की बात है। इनकर बचपन गांव में बीतलक। पढ़ाई लिखाई थोड़ बहुत होलक। ये बचपने से बेसी चालाक और होनहार रहें। कहलो जाहे होनहार, कहलो जाए है नी, होनहार बिनवार कर होते चिकने पात। बीरवर भिखारी आपन पुरखौती काम बुनकरी में चाव नी राखलें। उ शुरुए से पहलवानी कर लें, लड़ाई भिड़ाई सीख लें। ये लखे वो बुनकर से सिपाही भी बन गए, है नहीं? तो कुल मिला के बचपन और उनका जो नर्चरिंग हो रहा है शेख भिखारी का, उनके बारे में बताया जा रहा है। सन 1839 ईस्वी के आसपास वीरवर शेख भिखारी एक कोरी बच्छर, मतलब 20 वर्ष के हो गए थे वो। तब छोटा नागपुर राज रातू कर महाराजा साहेब कर दरबार में सिपाही बन रहे। जब वो 20 वर्ष के हो गए, तो छोटा नागपुर के जो राज रातू था, उसके महाराजा के दरबार में ये सिपाही बन जाते हैं। कौन? शेख भिखारी। अपन काम के बेस से करे के चलते वो थोड़े दिन बाद उच्च पद पा लें, उनका प्रमोशन हो जाता है। वीर भिखारी छवे खन से आज़ादी कर दीवाना रहे। वो ब्रिटिश राज से नफरत करत रहे। सहेले वो बुनकर रहियो के छोटा नागपुर कर महाराजा हियाँ सिपाही बन के डट गेले, है नी? उ छवे खन से अन्याय नहीं सहे पारत रहे, लड़ बैठत रहे। वो तरवार चलाए में बहुत तेज रहे, खूब तरवार भांज भांज के खेला करत रहे। माने कि ई काम में बेस मर्दानगी दिखात रहे। तलवार चलाने में ये महारथी थे, ये ध्यान रखिएगा। कौन? शेख भिखारी। उनकर हिया में एक ठो टीस रहे कि का लखे ई देश के आज़ाद करल जाए। उनके दिमाग में एक ही सवाल चलता था कि इस देश को कैसे आज़ाद किया जाए, गोरों को कैसे इस देश से भगाया जाए, गोरा पलटन के खदेड़ के भगवाल जाए। भला सात समुंदर पार कर गोरा पलटन ई देश में राइज करबें का ले? ये सब सवाल उनके मन में बहुत कौंधता था। भला का ले, ये सवाल उनकर दिल में, दिमाग में साले लागलक। तब रातू महाराज हियाँ कर नौकरी छोड़ देना। उनको अपने जो सवाल था, उनका जवाब नहीं मिल रहा था, अपने हिसाब से काम नहीं कर पा रहे होंगे, इस वजह से वो नौकरी छोड़ देते हैं। नौकरी के छोड़ दिलें और आज़ादी कर पुजारी बड़कागढ़ कर ठाकुर विश्वनाथ शाहदेव कर सेना ऑफिसर में बहाल हो गए। अब देखिए, वो रातू महाराज के यहाँ से नौकरी छोड़ के ये ठाकुर विश्वनाथ शाहदेव, जो कि बड़कागढ़ के सेनापति थे और आज़ादी के बड़े दीवाने थे, उनके यहाँ वो सेना में ज्वाइन कर लेते हैं। थोड़े दिन बाद बड़कागढ़ कर ठाकुर साहेब उनके सेनापति बनाए दिले हैं, उनको सेनापति बना दिया। फिर सन 1857 ईस्वी कर विद्रोह कर आग जंगल में लागल आग दवानल जैसन गोटा भारत देश में पसर गलक है नी। जब 1857 की युद्ध हुई, उसमें इनकी एक मतलब भागीदारी रही है शेख भिखारी की। तब भला छोटा नागपुर कैसे बाँच तक? रांची छोटा नागपुर मांझी कर ठाव हके, जहाँ आज़ादी कर परवाना वीर बांकुड़ा ठाकुर विश्वनाथ शाहदेव, पंडित गणपत राय कर संगे संगे शेख भिखारी जैसन वीर धीर रहे। अब जो 1857 का विद्रोह था, इनमें ये जो लोग हैं, वीर बांकुड़ा ठाकुर विश्वनाथ शाहदेव, पंडित गणपत राय, भिखारी जैसन ये जो लोग थे, 1857 के विद्रोह में सक्रिय थे। ये सब बहादुर मन अंग्रेज मन कर छक्का छोड़ाए में जुट गए हैं, मतलब कि हराने में लग गए। जबरजंग वीर शेख भिखारी साहेब एगो दूरदर्शी, चतुर और उत्साही जवान तो रहबे करें। जब सन 57 कर गद्दर पसरलक, मतलब फैला, तब अपन तेज तरार और भीर धीर संगी मन के लई के रामगढ़ छावनी पर चढ़ बैठने। कौन? ये शेख भिखारी। चुट्टू पाली घाटी के अपन अड्डा बना ले। ये सवाल पूछता है कि वो अपना अड्डा कहाँ बनाए थे वो अंग्रेज़ों को से लड़ने के लिए या फिर 1857 के विद्रोह में सक्रिय रूप से भागीदारी निभाने के लिए, अंग्रेज़ों से बचने के लिए वो चुट्टूपाली घाटी को अपना बनाते हैं अड्डा। आगे देखते हैं और देखिए, रामगढ़ छावनी को भी अपने वो सब कंट्रोल में ले लेता है। शेख भिखारी ऐसन फुर्तीला जवान रहे जे खाली रांची नहीं, सिंहभूम तक गजराज जैसन दहाड़ लगा लें। हुआ वो अपन विश्वासी संगी साथी जे ज़बरदस्त वीर बांकुड़ा रहें, से मन से मिल मैस के चाईबासा कर डिप्टी कमिश्नर के और ओकर अलावा दुमका जाए के हुआ कर एसडीओ तक के मरवा दिले। उन दोनों, जो कि अंग्रेज़ों के समर्थक होंगे, जाहिर सी बात है, उन लोगों को इन लोगों ने मरवाया। कहाँ का? चाईबासा के डिप्टी कमिश्नर और दुमका के एसडीओ को ये सब मरवा देते हैं। इतिहास गवाह है कि वीरवर शेख भिखारी ये सब ठाव ठेना ऊपर अपन झंडा फहराए दे रहे हैं। फिर हुआ से घुर के रांची आए के सन 1857 ईस्वी कर 1 से 7 नवंबर तक ई ऐतिहासिक विजय कर तेहे खूब रिझरंग कर रहे हैं। रामगढ़ छावनी ऊपर चढ़ाई और अपन पलटन कर हार सुन के ब्रिटिश सरकार बौखलाई उठलक। तुरते ही ब्रिटिश सरकार अपन फरमान जारी कर के दानापुर पूरा गोल पलटन लाव लश्कर के रामगढ़ भेजलक। बीरबर शेख भिखारी साहब के ये खबर सुनकर उनकर भेदिया मन से जैसे ही मिललक कि अपन सेना साइज के रामगढ़ में जाय डटलें। चगुर्दी घेराव कर दिलें, सड़क डहर के जाम कर दिलें। शेख भिखारी कर परम विश्वासी और जिगरी संगी रहे टिकैत उमराव सिंह। ये भी पूछता है कि शेख भिखारी के सबसे जिगरी यार कौन थे, दोस्त कौन थे? तो टिकैत उमराव सिंह। दुश्मन ले ज़बरदस्त खतरनाक होवे के चलते जनरल मैकडोनाल्ड इनके एगो खतरा विद्रोही मानत रहे। कौन? जनरल मैकडोनाल्ड जो हैं, शेख भिखारी को बहुत बड़ा खतरा समझते थे। रामगढ़ में खूबे लड़ाई होलक। शेख साहब और उनकर सेना तो गोरा पलटन मन से कम रहें। इनकर सेना मन के कहाँ से गोरा पलटन लखे लड़ाई कर और औजार भेटा तक हमें इनके पास उतनी शास्त्र थी नहीं, पैसे थे नहीं, है ना? तो उनसे युद्ध कितना कर पाएंगे? एगो बड़का राजा और जेकर सब बात से पूरा लव लश्कर, ओमनक मुकाबले में ई छोट सरदार कर सेना कहाँ तक टिक तक? हाँ, ये बात तो मानल जाए कि इनकर सेना मन पुरकस जोर जोश उमंग रहें, से तहें कई ठिन जैम के धुआंधार युद्ध होलक। युद्ध में दुर्भाग्य से शेख साहेब धराए गए। उनके 7 जनवरी 1858 ईस्वी के घायल हालत में गिरफ्तार कर लेल गेलक। पकड़ाते हैं कब? 7 जनवरी 1858 को। ब्रिटिश सरकार खतरनाक विद्रोही माइन के इनके 8 जनवरी 1858 ईस्वी को चुट्टू पालू घाटी में ही एक ठो गछ कर डायर में फांसी दे देलक। मतलब कि 8 जनवरी 1858 को ही इनको चुट्टूपाली घाटी में एक पेड़ में फांसी दे दी जाती है। इनकर संगे टिकैत उमराव सिंह को भी फांसी दे दी जाती है। इनकर परम स्नेही और आज़ादी कर दीवाना कुर्बान अली के 14 वर्ष कर सजा सुना दिया जाता है। भारत माँ कर सच्चा सपूत 40 बच्छर कर कमी उम्र में शहादत पालें। और ये देखिए, शेख भिखारी की उम्र कितनी साल की उम्र में हो गई? तो 40 साल ही जिए, लेकिन आज हम पढ़ रहे हैं इतिहास में। इनकर वंशज मन एखनो और मांझी थाना क्षेत्र में रहे ना, लेकिन बड़ा दुख कर बात है कि इनकर याद में कोनो स्मारक मन नखे। 15 अगस्त 1947 ईस्वी के अगर भारत आज़ाद होलक, तो यह वीर धीर सपूत मन कर चलते हमरे कर ये मन के सत सत नमन है। तो ये थी एक छोटी सी लेख है डॉक्टर काली कुमार सुमन द्वारा लिखा हुआ। देखिए, उनसे संबंधित प्रश्न क्या पूछे जा सकते हैं। अमर सेनानी शेख भिखारी लेख कर लेखक के है? तो डॉक्टर काली कुमार सुमन। शेख भिखारी कर जन्म कब और कहाँ होलक रहे? तो शेख भिखारी कर जन्म 1819 ईस्वी में रांची जिला कर बुढ़ू थाना ठाव में, बुढ़ू थाना कर लेपसा गांव में हो रहा। शेख भिखारी कौन महाराजा कर दरबार में सिपाही बन रहे शुरू में? तो छोटा नागपुर राज रातू महाराज कर दरबार में। शेख भिखारी कर केकर सेना में ऑफिसरी पद पर बहाल होने? तो बाद में बड़कागढ़ कर ठाकुर विश्वनाथ शाहदेव, जो कि आज़ादी कर पुजारी रहे, सेकर में वो बाद में सेनापति कर उनके पद मिलेला। 1857 ईस्वी कर विद्रोह में शेख भिखारी कर कौन कौन संगी रहे? तो वीर बांकुड़ा ठाकुर विश्वनाथ शाहदेव और पंडित गणपत राय इनकर संगी रहे। टिकैत उमराव सिंह के भी हमरे मने एकर संगी में रह सकेला। शेख भिखारी विद्रोह खातिर अपन अड्डा कहाँ बना ले रहे? तो चुट्टूपाली घाटी में। ये एकदम याद रखना है। शेख भिखारी और उकर संगी मन के मरुआ लें? तो चाईबासा कर डिप्टी कमिश्नर और दुमका कर एसडीओ, ये दोनों की सब मरवाए रहे। शेख भिखारी कर परम विश्वासी और जिगरी संगी के रहे? ठीक है, उमराव सिंह है ने एकर जिगरी यार। शेख भिखारी कर गिरफ्तारी कब होलक? 7 जनवरी 1858 को और 8 जनवरी 1857 को चुचुपाल घाटी में इनको मृत्यु भी दी जाती है। तो ये फांसी कब दिया गया, ये सवाल आखिरी था। तो चलिए, ये थी हमारी पहली वीडियो। अब हम इसी क्रम में सभी वीडियो को एक एक करके पूर्ण करेंगे। चलिए, वीडियो देखने के लिए धन्यवाद। और हाँ, 10 जुलाई से पहले हम सिलेबस पूरा करेंगे, ये वादा है। चलिए, वीडियो देखने के लिए धन्यवाद, जोहार।